चले हा। कइसे, कइसे? चले हा। अजी जय जननी ज्वालामुखी। अउ सकल हरन भूमि भार। लज्जा मेरी राखियो माता। अउ भरे सभा दरबार। अजी भरे सभा दरबार शारदा। कि पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ में विराजो मैया। राग 36 गाऊं मैं। हाँ, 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 हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, चंडी मैया की जय, निरई माता की जय। प्रेम से बोल गांव के शीतला मैया की जय हो। जय। ओतका जाला जय बोला त जय नहीं बोलना है, अभी वहाँ बिन सब चुप हो गया था, जय करत हे। का होगे? का होगे कथस यार? अरे अतका झन सकलाय हे, अतका आदमी दिखत हे, लेकिन एक झन तो जय कथिस यार। तहू मोर साथ आय, तहू जय नहीं कहत हे। जाओ सुतो जाओ। तो सुते बर आहे मन हा। तो काय करे बर आहे? काय करे बर आहे करत हस? हैं? कैसे होगे? हैं? कोन हे रे? वो तो बार बार चिल्लात हे यार, दिमाग खराब हो जाथे। समिति वाला ध्यान दो भाई, चिल्लाय मत करे भाई उसमें बीच में। का प्रॉब्लम हे तेला? चुप्पे रह। भाई घनश्याम, मोर के एक मतलब, अतका सुंदर, अतका झन सकलाय हे, मस्त एक साथ बैठे हे, त मस्त जयकारा बोला, त सबला बोलना चाहिए ना यार। ए, तोला खुद जय बोला नहीं, अरे साले बठवा। ए, मोला जय बोला नहीं यार, मोला जय बोला नहीं यार। हाँ? ले, ते कैसे जय बोलाथस, महूं देखथों यार। मैं जय बोला दूं, ते देखत रखे तो खुद। बाप रे, मतलब ते जय बोलाबे, सब झन जय बोलही। हाँ। अतका हिम्मत। ये सब झन जय बोला, जय बोला हूं नहीं वो। ओ देख, मोर कहने ल मानथे, तोला देखे बर थोरे आहे, मोला देखे बर आहे। हो, ले जाग सूझ जाता ना मन। जान सूझ जान, मैं एके झन नाच डार। हो, एके झन नाचत रहे। पाकिस्तान के ओ पार के मन, बॉर्डर के ओ पार मन, तहु मन जाए के बोले को, ए मन तो अफगानिस्तान के मन। अब आगे खड़े ते मन वेस्ट इंडीज। चुप रह! ओ मन करिया करिया दिखत मन वेस्ट इंडीज के। अरे, तो ओकर शकल में लाइटे अंजोर नहीं परत, करिया नहीं दिखी यार। ऐसे का? सब झन ला प्रेम से जय बोलाना है दाई हो। अच्छा। बोलो दुर्गा मैया की जय। दोनों हाथ ला खड़ा करके। ये मन जय कथे कि गय कथे रे? ये मन पूरा गय हे, अब पुरुष मन ला कहात। बोलो मैं मैया की जय। ए, इसने जय बोलाना है, एदारी नारी मन ला कहात। नारी मन। बोलो सरस्वती माता की जय। बोलो लक्ष्मी माता की जय। बोलो नाचा देखैया की जय। बोलो नाचा करैया की जय। बोलो अपन अपन दई ददा की जय। बोलो अपन अपन डौकी की जय। बोलो अपन अपन आइटम की जय। बोलो अपन अपन सेटिंग की। बोलो अपन अपन लवर की। चुप! इतने जगह कोन बोलत हे यार? दिमाग खराब हे तोर। जे पटत तेकरो जय हो, जे नहीं पटत तेकरो जय। चुप रह! कैसे पागल जैसे बात करथस यार? यहू मन चांटे कस करत, यहू मन जय करत, आइटम कहत हे, जय करत हे। अबे, इकरो मन के एक से एक सेटिंग हे, ते का जाने। ओकरे से ते जय बोलाथे, मन देखाथे, हमर लइका मन जय कहात। देखो, सत्ती मत जाओ। जे शादी हो गए होते मन ना, ये कैमरा लगे, माँ कसम, यूट्यूब में देख डाले, हाँ, जय बोलाथे, कुकुर गति मारी। आजकल काकर सेटिंग नहीं है, सबके सेटिंग है। चुप! मोला एक बात बता रे, इसने जयकारा कोन बोलत हे यार? मैं बोलत हे यार। ए भाई घनश्याम, अरे मैं जगह जगह घुमा दे दर्शन करूँ, जयकारा सुने हो। का का सुने जानथस? हाँ। दुर्गा माता, काली माता, लक्ष्मी माता, सरस्वती माता और सुग्घर मोर गांव के शीतला माता मोर भाई। लेकिन आज पहली बार तोर मुंह से अपन घरवाली के जयकारा सुने रे। मोला एक बात बता, ये जयकारा ल ते कहाँ सीखेस का तो? रे! मोर कहे के मतलब ला ते समझ नहीं पाए आनंद भैया। अच्छा, मतलब ते बोलना का चाहत हस भाई? ओ दुकालू दादा गाना सुने हस? कौन दुकालू दादा यार? छत्तीसगढ़ के सबसे भजन सम्राट। अच्छा, मतलब वो जस गीत गायक? वो जस गीत गायक। अच्छा, काय कथे मोर भाई? ओ काय कथे जानथस? काय कथे यार? का तोला मानव दाई, का तोला मानव ओ, का तोला मानव दाई समझ नइ आए वो, का तोला मानव दाई समझ नइ आए वो। ए भाई घनश्याम, सिरतोन में दुकालू दादा कतना सुंदर गीत ला बनाए हे कितना यार। सुंदर गीत। अरे मैं सोचथों एकर अंतरा कतका सुघर हे मोर भाई, तो मैं सोच के देखथों एकर अंदर में जाके देखबे, एकर पद ला सुनबे तो कतना सुघर होही। अरे जब से एकर अंतरा ला सुनाएस मोला पद सुने के इच्छा होथे, एकर पद ला सुना देतेस मोर भाई। ले सुनबे। बिल्कुल सुनना हे यार। तिही मोरे डौकी बने, तिही मोरे सारी दाई, तिही मोरे सारी। डौकी, सारी, डौकी। कभू गाना गाए रे पागल? तिही मोरे आइटम बने, तिही मोरे सेटिंग दाई, तिही मोरे सेटिंग। चुप! कैसे पागल जैसे बात करथस यार? कैसे? अरे अगर गाना गाना हे तो मत गाय कर मोर भाई। इसने नी गाय जा रे। काय गाय जाथे? ये गाना ल कैसे गाना हे जानथस? हाँ। कान ला खोल अउ ध्यान से सुन। कैसे? एती आ। कैसे गाय? एती आ। कैसे गाना गाथे? भाई घनश्याम, ये गाना ला ऐसे गाना हे। तही मोरे भाई बने, तही मोरे बहनी ओ दाई। एको झन अउ नेता बाँचे होय तहू ल बला डारो। हाँ, शंकर भगवान की जय, दुर्गा मैया की जय। हाँ, अभी शरद पूर्णिमा के पावन पर्व में प्रसाद का वितरण होना है। कृपया दर्शक बंधु से निवेदन, शांतिपूर्वक प्रसाद ग्रहण करेंगे और कार्यक्रम का आनंद उठाएंगे। धन्यवाद। पूरा मूड खराब हो जाथे मोर इसने दिन। नहीं का बांटत प्रसाद ला, चुपे चाप सब तो बांटे की के देखते थे भाई। हाँ, काय ना हे बाबा? दे सारे पैसा वैसा दे, जतका देना हे दे। भाई घनश्याम, मैं तोला एक ठन बात पूछथों रे। अभी अतना कन नाचे, माँ कसम, हम दुए झन अथन त काबर प्रसाद बांटथे यार? बाकी झन नाचे आथे त प्रसाद नहीं बांटे भाई। साले गरम गरम दे डारही, अभी ठंडा लाना थे। हाँ, अच्छा। ये प्रसाद 12 बजे के बाद ठंडा होथे। भाई घनश्याम। हैं? हाँ, भागचंद भैया की तरफ से 70 रुपए पुरस्कार मिले, भैया ला रंगधारा परिवार की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। भैया, अउ तहू मन चुप्पे चाप खाओ, प्रसाद ह तीर में जाही, कांव कांव मत कर, मछरी बाजार। ए भाई घनश्याम। मोर लइका बर दे, मोर डौका बर दे, मोर ओकर बर दे, वो सुते हे ते नी खाए प्रसाद, हव। जे जागा तीच प्रसाद खाही भगवान। सही बात हे यार। ए भाई घनश्याम। कांय कांय मत करना हे, कांय कांय बंद कर, प्रसाद के बांटत ले मैं बंद कर देथों। भाई घनश्याम, एक बात सुन। का कहते हैं, समिति वाला भैया मन के निवेदन, एक बार सुंदर जयकारा ला बुला दे, काबर प्रसाद। बोलो शंकर भगवान की जय। अब चुप्पे प्रसाद वितरण करो। ले वो। अब ते का बात बीच में मारे लागे साले ऐसे। दे पानी वानी दे तो। बांटन ध जी प्रसाद ला। भागना हे बस। हाँ। जा कस के सुतना हे काली बस। बस। भाई घनश्याम। अच्छा, मतलब ते बोलना का चाहत हस यार? मोर कहे के मतलब ले ते समझ नहीं पाए आनंद भैया। ए भाई घनश्याम, अरे बात ला जलेबी कस गोल गोल मत घुमा, का बात हे तेला सीधा सीधा साफ साफ बता यार। ए मन बैठे ते मन कोन ए जानथस? ए मन कोन हे रे? ए मन बैठे ते मन कोन ए जानथस? कोन ए मोर भाई? प्रसाद बांटा ते मन कोन ए जानथस? कोन ए रे? ई मन तो तोर डौकी के डौका हे। ए घनश्याम, मोला एक बात बता रे, ते मोर कोन अस रे? हैं? ते मोर कोन अस? मैं भाई हूँ। हाँ, मोर भाई अस। हाँ। अउ मैं कोन तोर? भाई अन। भाई। मतलब दोनों भाई के दाई एकेच हे। अउ दोनों भाई के बबा एकेच हे। मतलब तोर दाई के डौका के पहली नहीं, अपन दाई के डौका के बारे में सोच ले। तोर बाई घला मोर बाई एकेच हे। वो नहीं बने यार। बनाबे सब बन जाथे। वो सब पागल कस बात करथस यार। पागल नहीं हों मैं, बने कथों। मान लो ते अचानक मर जाबे नाचा खोत ले। मैं घर जाबे त का रात दिन 24 दिन 25 दिन जागे हते हो। अउ ते मर जाबे। हाँ, मैं मर जाहूँ। अब मैं छोटे भाई हूँ। हाँ, ते छोटे भाई हस। घर के मन कथे। काय कथे? काय कथे? अब बड़े ह त मर गे। अब एला कहाँ विदा करबो? तेकर ले अपनेच बना के रख लेबो, ओकर छोटे बर देथे। त ओकर बाई अउ एकर बाई एकेच होइस कि नहीं होइस बता? हाँ, अच्छा, त तोर मरे के बाद का ना यार? हाँ, त मैं जिंदा म थोड़े बनही रे। अच्छा भाई घनश्याम। ओती वहाँ बिहार, वो यूपी तन सब बन जाथे। कैसे बनही रे उसने? वहाँ बिहार यूपी के मन रायपुर में कमाए ला आथे। रायपुर में कमाए ला आथे। 4 साल, 5 साल रायपुर में कमाथे। 5-6 साल रायपुर में कमाथे जी। तोला पूछथों। हाँ। ओती कैसे लइका हो जात होही रे? चुप रह। कहीं साले ब्लूटूथ लगे। अच्छा, वो बिहारी मन ला जाके पूछबे। हमर छत्तीसगढ़ में नहीं चले। नहीं चले यार। ए भाई घनश्याम। वो सीधा मर्डर हो जाथे, ड्रम में काट के सीमेंट में छाप दिए ऐसे। भारी जानथस। ए घनश्याम, मतलब ते बोलना का चाहथस यार? मोर कहे के मतलब ला समझ नहीं पाए भैया। नहीं समझ पाए यार। इही मन तो दुर्गा है। इही मन दुर्गा है। इही मन तो काली है। इही मन काली है। इही मन तो सरस्वती है। इही मन तो लक्ष्मी है। अच्छा, ए भाई घनश्याम, अब तोर कहे के मतलब मैं समझ गया यार। समझ गए मतलब ना? मानबे ता। मानबे ता। सही बात है यार। घर के पैसा ल बचाथे। घर के पैसा ल बचाथे। ए मन लक्ष्मी के समान। ए मन लक्ष्मी के समान है। जब घर के नान नान लइका मन ला पढ़ाथे ना। लइका मन ला पढ़ाथे। ए मन सरस्वती के समान है। सरस्वती के समान है जी। जब तोला खाना देथे ना। मोला खाना देथे। ओतका जन माँ के समान है। माँ के समान है यार। इकर अलग अलग घंटा में अलग अलग रूप होथे। बिल्कुल सही बात है घनश्याम, बिल्कुल राइट यार। साले दिन भर डौकी के समान नहीं होय। वो चिरहा चिरहा कपड़ा ल कांचे बर आहे। चुप! बताना जरूरी है यहाँ। ए आनंद भैया। काय भाई घनश्याम? जे घर में नारी के सम्मान होथे ना। अच्छा। वहाँ देवता निवास करथे कथे। बिल्कुल सही बात लगे यार। नारी मन कोन है? अरे अभी तो कहेस ते माँ के समान है यार। ए दाई दीदी बहिनी बैठे ते मन कोन है? अरे माँ के समान है ना यार। ए नान नान लइका बैठे ते मन कोन है? माँ। ए सियानिन बैठे ते कोन है? ए माँ के समान का दिमाग खराब, बार बार मत पूछे कर। माँ, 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 माँ रे, माँ रे, माँ। तो डौकी कोन है? माँ कहता। कांदा ल धर अउ पानी ल पी। साले डौकी ल कोन माँ कथे बे? अरे पागल, अभी लगातार माँ के ममता के बखान करत रहिस ना, बिढ़ाना के जीभ फिसल के मुंह से निकल गया, धोखा से हो गया कथे यार। धोखा से नहीं होय भैया। कैसे? बाई मन घलक माँ के समान होथे। वो कैसे होही यार? मैं केहों ना, इकर अलग अलग घंटा में अलग अलग रूप होथे। रूप होथे यार। ओ पाय के मैं काय कथों जानथस? काय कथस मोर भाई? का तोला मानव दाई समझ नइ आए वो, का तोला मानव दाई समझ नइ आए वो। ए घनश्याम, सिर्फ ते मैं सही बात ल केहेस यार। अरे मैं तोला उल्टा पुल्टा कहाथे कहत रहेंव ना। अरे बिल्कुल भाई घनश्याम, अरे तोर विचार, तोर सोच ला देख के दिल गदगद हो मोर भाई। ऐसा लगथे मैं एक नंबर भाई के साथ आए हूँ यार। ऐसे का? हाँ भाई घनश्याम, अरे तोर विचार, तोर सोच ला देख के मोला एक बात पूछे के मन करत हे, मैं पूछूं ते जान डारबे यार? मैं जान डारथों। अच्छा पक्का जान डारबे? हाँ। अच्छा मोला एक बात बता, ये जतका दिखत ते मन का यार? तोर हेडलाइट फूट गे हे रे। अभी तो केहेस मैं पूछूं ते जान डारबे कहिके, त बोले का जरूरत रे? ए मन स्त्री हे, ए मन पुरुष हे। बोला महूं जानथों रे। ए मन महिला हे, ए मन पुरुष हे, हमन दुनों झन छक्का हरन। नाचे ला। हाँ, जाबे ओकरा, ट्रेन आथे नहीं ते, ट्रेन पटरी में जाबे, ट्रेन में चघ जाबे। मोर बाली उमर हे, हाय, हाय। छक्का सन कोन करत हे? अरे ते कहा था तोला बता, समझ गे? ते ह ज्यादा जानथस ना। ज्यादा जानथस करत हे। ते बोलथस कि मैं बोलत हूँ, हरान की? बने बतात हों का? अरे उसने नहीं कहा जी, ते ध्यान से देखा तो समझ में आ जाही। मैं बोला? हाँ। ए मन नर हे, ए मन नारी हे। हाँ। हमन नरवा। जा बोहाबे ओ देख रहा। नरवा वाला। अरे कहीं चला, इंग्लिश में बताओ। हाँ। ए मन मेल हे, ए मन फीमेल हे। छत्तीसगढ़ी में बताओ। ए मन एरी हे अउ ए मन एरा हे। चुप, चुप, चुप। हमन उल्टा कुकरी। हव, जे मन उल्टा कुकरी खोदो नहीं देवता, हम पूजे बर लेके जाओ, पूजू हुए मन। उल्टा कुकरी बना, शरम नहीं लागे। अरे पागल से नहीं कहा यार। मोला शरम नहीं लागे रे, शरम नहीं लागे तब तो नाचा देखा बर आहूं का। ये बैठ के नहीं देखा था ना, चुपचाप। मुंह लटक के। देख कैसे कैसे बोलता था। इंस्टाग्राम वाला। ए दिया। यही करा था। भाई घनश्याम, उसने नहीं कहा रे। ते अभी भी मोर बात ला समझ नहीं पाथस यार। अरे जतका दिखत हे मला काय कथे, ध्यान से देखबे तब समझ में आतिस। अउ तोला ध्याने नहीं आते त मैं का करों? ये मला का कथे जानथस? ये जतका भी दिखत हे मला सब ला गंगा कथे रे, गंगा। ए मन गंगा हे। हाँ, ए मन गंगा यार। ए मन गंगा हे। हाँ, ए मन गंगा हे। ए मन गंगू हे। दुनों झन नंगू। कैसे कैसे बोलथस यार? मोर तो चलेच नहीं साले। नहीं करत। अरे उसने गंगा नहीं, गंगू वंगू वाला नहीं रे, मतलब सब गंगा है। सब गंगा है? सब गंगा यार। का गंगा है भैया? ते समझ नहीं पाथस यार। देख भाई घनश्याम, ते उल्टा पुल्टा वाला गंगा समझथस ना, मैं तोला साफ साफ बताथों, त समझ में पाबे ते। मुनगा सेर वाला गंगा है। ऐसा शोले और रोमियो में डारे वाला है ना। चुप! मांधवा, शोले रोमियो वाला। अरे पागल, वो भी गंगा नहीं हो यार। हाँ। देख, ये दुनिया में तीन प्रकार के गंगा बताए गे। ते समझ नहीं पाथस। हाँ, कौन कौन गंगा जानथस? एक होथे नाम रूपी गंगा। नाम रूपी। जे काकरो नाम रथे ना, ओला गंगा कथे। अउ दूसरा गंगा होथे जल रूपी गंगा। जल रूपी। जे अभी कहात रहे शोले रोमियो वाला। जेला मरे के बेर पियाथे। अरे, जेमे रांधथन, खाथन यार, धोथन, ओथन सब। ऐसे का? हाँ, अउ तीसरा गंगा होथे। तहूँ धोथस? मैं आज जाने साले तहूँ। चुप! पागल। अउ तीसरा का गंगा होथे जानथस? हाँ। संत समाज रूपी गंगा। एला समाज रूपी गंगा कथे मोर भाई। ए समाज रूपी गंगा हाँ यार, ओतका दूर ले आएन, तब इहाँ के दाई ददा के दर्शन ला पाएन भाई। सही बात हे नंद भैया। ए घनश्याम, ए जतका समाज रूपी गंगा बइठे ना, तोर मुख ला सुघर जोहत हे यार। काबर भैया? काबर जानथस? हाँ। एमा सब झन कथे कि आनंद भैया आगे, कुछ ना कुछ तो भजन ला सुना डरिस, लेकिन अभी तक घनश्याम भैया कुछ नहीं सुनाए, तेकर सेती कुछ सुनाही कहिके तोर मुख ला जोहत हे यार। अच्छा, मोर मुख ला जोहत हे। तोर मुख ला जोहत हे मोर भाई। कुछ सुनाए लगे। तोल कुछ सुनाए लगे। लेकिन तोला साथ दे लगही बड़े भैया। ओकरे बर तो आए हों इहाँ। मैं जिसने कहूँ तिसने तोला करना है। हाँ यार। अउ मैं जिसने बोलूँ तिसने तोला बोलना है। बिल्कुल भाई घनश्याम। माँ शारदा ए मंच में बुलाना है। बाप रे, तोर बुलाए ला आज रे। अपन कंठ में विराजमान करना है। कंठ में। काबर ज्ञान के देवैया, बुद्धि के देवैया, कला के देवैया माँ सरस्वती हरे। सही बात है यार। हे माँ शारदा। हे माँ शारदा। हे माँ। हे माँ। कहाँ हस मम्मी? Mummy, mummy, mummy. वो अंग्रेजी जानथे। मम्मी कराथे। अबे देवता मन सब भाषा जान डार। ले, ए मन दुर्गा मढ़ाइन ये दारी, अगले साल तान तुमन आरती करो, मम्मी तोर आरती उतारो, इसने कही भाभी। अरे माँ, मम्मी, दई, छत्तीसगढ़ी में दई। अरे सब उसने बोलथे, लेकिन अलग-अलग जगह के अलग-अलग महत्व रहिथे पागल। ऐसे का? का कैसे? बोले, मम्मी नहीं कह नहीं कह सकस यार। सब ला माँ कथे। माँ कथे। ले देवता चढ़थे त आदमी छत्तीसगढ़ी में गोठियात रही, अउ देवता चढ़थे त कैसे हिंदी में गोठियात आथे रे? हिंदी जानत का हिंदी? साले बठवा, मोला सिखोबे। चल ऐसे करबे। ले। हे माँ शारदा। हे माँ शारदा। कहाँ हस माँ? कहाँ हस माँ? कहाँ हस दाई? कहाँ हस दाई? कैसे पानी नहीं गिरात हे दाई आज? ये तो पूरा 22 तारीख के पानी गिरत हे, आज घलक साले घिड़घिड़ घड़घड़ करत रहिस हे दा। मत गिराबे माँ। हाँ, आज लास्ट हे रे, कम से कम। भले लाइन गोल कर देबे माँ। चुप! ओदे कर पिकअप में जनरेटर हवे। हैं? जनरेटर। जनरेटर के डीजल ला चोरा लेते माँ। माँ कसम, का जन चोट्टा होही, अगर चोरा के ले जाही नी, तोरे चिनाव होही, बतात हों। चल, मैं तोला काय बताऊं, बता। अरे भाई, आज मस्त शरद पूर्णिमा मनाथे बेचारा मन, भाई मन ह, और हमला सुंदर बलाए हे, तो कुछ अच्छा रामायण के बात ला बता यार, कुछ रामायण सुना दे। कुछ रामायण बात सुनबे? रामायण के बात सुना दे यार। देख से एक बात हे, कदे करके कथा हो, कदे करके चौपाई हो, कदे करके छंद ला पूछबे ना रामायण के। अच्छा। मैं खड़े खड़े इकर बिन देखे बता सकता हूँ। बाप रे, खड़े खड़े। हाँ। इतना मोट के रामायण। हाँ। जेकर के बात ला पूछूं ला बिना देखे ते बता देबे। हाँ। बाप रे, ले चल रामायण के बात सुना यार। ले सुनबे? ले सुना यार। ले सुन। ले सुना। मोला तोर बर लगे हे पानी राम। रामा। तोर बर लगे हे पानी राम। मोला तोर बर लगे। अरे ददरिया, ददरिया। मोला तोर बर लगे हे पानी राम। जा जाही तोला छोड़व नहीं, जा जाही तोला छोड़व नहीं, मोर जवानी आवय राम, मोर जवानी आवय राम। मोला तोर बर लगे हे पानी राम, मोला तोर बर लगे हे पानी राम। एला रामायण सुनाही कहाथे, ददरिया गाथे, शरद पुन्नी मड़वा नाचे ला हे, ले। मोला तोर बर लगे हे पानी राम। मोला तोर बर लगे हे पानी राम। अब ये ला का हो गे रे? ए, केच के चार। काय पाउडर ला चुपर के हाथ बे? का हो गे रे? कैसे नुनछुन नुनछुन लागिस बे? एला समझ नहीं आया, अतका नाचत हे, पसीना निकलत हे, पसीना चाटबे त का नुनछुन नहीं लागी? ई का हे? पसीना रे। कस रे पागल, मैं तोला पूछथों, पसीना ला चाटबे त नुनछुन नहीं लागी का? गुलाब जामुन के चासनी समझे? अब मोला एक बात बता रे, तोला सुंदर भगवान के भजन ला सुना के हूँ, उल्टा पुल्टा ददरिया ल गा के हूँ रे पागल। हैं? इसे भगवान के भजन कोन गाय यार? ला तुलसीदास लिखे यार। ए, आज तक अतका रामायण सुना, लेकिन आज तक इसने कोनो तुलसीदास वाला रामायण नहीं सुना यार। ओकर भाई घनश्याम, अरे तोला बचपन के भाई, बचपन के मित्र, बचपन के दोस्त समझों, अरे अपन जिगरी यार समझों, मगर तैं आज तोरे खुद उल्टा पुल्टा गा के खुद मार खाबे रे पागल, तोर साथ मोला मार खाबे। आज के बाद तोर मोर दोस्ती खतम, तैं कोन अउ मैं कोन। अउ हाँ, ये जोन अपन सकल हे ना, चुपचाप यहाँ से जा, गेट आउट। अउ हाँ, आज के बाद अपन सकल मत दिखाबे ना मोला दिखाई देबे, समझे? नी ले खाबे। इले नी खाए रे, इले मंदवा मन खाथे रे। अउ हाँ, संत राम जी राखन सेवा समिति के हे, अउ ओकर तरफ से 100 रुपया पुरस्कार मिले हे हमर रंगधार परिवार की ओर से बहुत बहुत धन्यवाद। अब एक ठन अउ पुरस्कार आए बाबा साले भांठा के तरफ से 500 रुपया पुरस्कार दे हे। भैया ला रंगधार परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। अब काली घर जाहूं, मोर कल के जुगाड़ हो गे। ते नी राखस रे? मैं तो राखबे नहीं करों, चुपचाप यहाँ से जा, मतलब जा, समझे? ए, का मोला राखबे रे, मैं तोला खुद तलाक दे। अबे! कते मोर बाई हस रे, तलाक देबे, तोला शरम वरम लागथे, ते जा बोलों ना, मार खाबे। बाईच मन तलाक देथे, पुरुष मन भी तलाक देथे। अरे ते जा ना यार, मैं तोर शकल भी देख पसंद नहीं करों, समझे? अरे साले, तोर सरहा नाचा ल कोन देखही रे? अबे, हमर सरहा नाचा ल कोई देखने वाला नहीं रहतिस नी, अतका कन पब्लिक नहीं आतिस। अपन घर मन ला छोड़ के। नाचा ल देखे ल नहीं हे, मोला देखे ला हे, करम दे। बार बार समझात हंव तोला, नहीं माने। मोला देखे ला हे। यारे, दे न गा महूं ला, तोर का बिगाड़े। पहली जोकर मन ला खवातिस त सब झन ला खवा दे। प्रसाद खाए रे बठवा। मैं बाद में खाहूं बे। तोर का काबर मारथस जी मोला जी? त मार खाए ले काम करबे त मार ला नहीं खाबे यार। राख ले राजा। अबे मैं राजा वाजा नहीं हों रे। राख ले जानू। अबे मैं लड़का हूँ, लड़की नहीं हूँ कि मोला जानू बोलथस यार। जानू मेरे जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जानू मेरे जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जानू मेरे जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। बाँच गे, सजा हे तेकर सेती रुक गेंव, फूट जा रहतिस। ए भैया, काय रे? ते बचपन के प्यार ला भुला गेस? ते बचपन के प्यार बोल, चाहे कुछ भी बोल, मगर मैं तोला नहीं रखों, मतलब नहीं रखों यार। ते ननपन के प्यार ला भुला गेस भैया? ते कुछ भी बोल, बोलों ना। ए भैया। काय रे? ते सुरता ल भुला गे तइसे लागथे जी। का सुरता रे? हमन नान नान रहन जी। सुरता तोर नहीं रे पागल। अपन गुल्ली डंडा खेलन जी। मोला एक बात बताओ, बचपन में कोते बड़े बड़े रथे, अतका बड़, सबे त नानेच नान रथे का? नान नान रहन तहन पांच ठन बांटी लील दे रहे तहन कदे तहन ले निकलिस जी। हाँ जी। अपन ह लीले बर मोला बता दे, बांटी ल चोरा के अपन ले गे रिहिस खेलत खेलत। अउ अपन ते पैसा लीले नहीं तहन सटा गे रिहिस ना जी। कुछ हा का नहीं अटकी रे पागल। कहना, अजी। काय जी? अउ गर्मी छुट्टी होय, पहली दूसरी पढ़त रहेन त तरिया नान जान त कइसे करन जी? कइसे करन जी? एकदम नंगरू नंगरू ना। चल, बचपन के बात ला बताना जरूरी हे तोला। ते भुला गेस भैया। ए टूरा ह ना रबड़ वाला पहिने अइसे। अइसे चुभुरुंग ले बूड़े नहीं गए। पूरा नीचे 1 घंटा तो ओकर खोजइच में लागे। चुप! ते बचपन के प्यार ला भुला गेस भैया। हैं? ते प्यार प्यार मत कर, इतना मार मार पड़ही न, होश सब ठिकाने आ जाही। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। हाँ, भरत भैया। मोला एक बात बता रे, मोर साथ आए बर, मोर साथ ला छोड़ के कहाँ जात रहेस यार? त ते मारबे त नहीं भाग जाहूं यार। हाँ, त उल्टा पुल्टा भजन लगाबे त मार ला नहीं खाबे यार। ये उल्टा पुल्टा भजन नहीं हो भैया, ये रामायण के बात है। ये रामायण के बात है, ददरिया गात हो, रामायण के बात है। हाँ। ये रामायण के बात है। हाँ। अच्छा, ये सचमुच रामायण के बात है? अगर सचमुच ये रामायण के बात है, त मोला एक बात बता, रामायण में कते कर दोहा, कते कर चौपाई, कते कर छंद, कते कर सोरठा में अइसने रामायण लिखा है? ये कते कर के बात है, तेला जानथस आनंद भैया? कते कर के बात है भाई घनश्याम? ये अरण्य कांड के बात है। काय कांड के बात है? अरण्य कांड। अरण्य कांड। हाँ, सुन ना रे, मैं तो रामायण में जानो नहीं। अरण्य मतलब रे? अरण्य मतलब होथे जंगल। अच्छा, जंगल। जंगल मतलब? भूतका। छत्तीसगढ़ी में भूतका का। हाँ। अउ तुमन खुद जानत, भूतका में कुछ भी हो सकथे। ए, भालू मन कूदही नहीं, ये भागे। भलवा निकल दे कर, भलवा भी कोकम सकथे। हाँ। अरण्य मतलब जंगल, अउ कांड मतलब घटना। अच्छा। ये वो समय के बात है आनंद भैया। कते समय के जी? जेन समय राम, लक्ष्मण, सीता ला, सीता ला 14 साल के बनवास हो गे रिहिसे। बनवास हो गे रहे मोर भाई। कोन कोन ला बनवास हो गे? राम, लक्ष्मण, सीता ला यार। चुप बे भोकवा। कोन किहिस रे राम, लक्ष्मण, सीता ला बनवास हो गे रिहिस कहिके रे? रामायण में तो लिखा है रे। ओ, राम लक्ष्मण ला नहीं हो रिहिसे। ता? केवल राम ला होय रिहिस बनवास। कैकई माता केवल राम के बनवास मांगे रिहिस। जाने? हाँ, हाँ। अच्छा, वो लक्ष्मण काबर गिस रे? ओमन झपाय ल गे रिहिस। ओमन ला थोड़े बनवास मांगे रिहिस जी। न लक्ष्मण ला होय रिहिस, न सीता, केवल राम ला होय रिहिस। ए कथे लक्ष्मण हे ओकर छोटे भैया। महूं जाहूं भैया कथे, ते का करबे रे छोटू, अइसे कथे। अभी भाई मन होतिस ते नहीं जातिस। अभी भाई मन, एकदम आघू में ओकर भाई मरत रही, नहीं पानी नहीं पिया, इतना नहीं दुश्मनी पिया है। तोला 14 साल के बनवास होय ते जा, कोन साले डौकी ल छोड़ के 14 साल ले ऐंठत रही कहि देतिस। चुप रह! मैं नहीं जाऊं कहि देतिस अभी के भाई मन। लेकिन वो सच्चा भाई हरे। अच्छा। लक्ष्मण काबर बनवास गिस जानथस? काबर भाई? इंद्रजीत, रावण के बेटा मेघनाथ। अच्छा। जे इंद्र ला जीते रहिस हे, ला वरदान रहिस हे। वरदान मिले रहिस यार। जे 14 साल नी सुतही ना। नी सुतही। उहिच हा मेघनाथ ला मार सकथे। अच्छा। भगवान मन के लीला अपरंपार हे, आगू ले सेटिंग हो जाए। सही बात हे यार। वो पी के वहू जीस। अच्छा। त चल तहूँ अइसे किस। हाँ। अउ सीता रे? सीता ल पूछिस। हाँ। नवा नवा बिहाव करके लाने हंव। लाने हे। ते कइसे करबे किस? सीता अपन दुख ल बताइस बिचारी। मैं इहाँ कहीं भाते साग रांधे बर थोड़े आंव। नहीं गा, नवा नवा बिहाव करके लान देबे, घर में छोड़ देबे, त 14 साल हे, त बिचारी कहीं मैं भाते साग अरे पागल, वो बिचारी पति के सेवा करे बर आ रहिस हे, अउ पति नहीं त काकर सेवा करही रे? अउ तीनों झन बनवास निकल गे भइया। बनवास निकल गे यार। बन चले राम रघुराई हो नैना तरसथे वो, जिउरा रोवथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसथे वो, जिउरा रोवथे ना। आगे न आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे न आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। मांझ मझोलन सिया जानकी, हे मैया। मांझ मझोलन सिया जानकी, चित्रकोट पर जाई हो नैना तरसथे हो, जिउरा रोवथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसथे हो, जिउरा रोवथे ना। मस्त तीनों प्राणी ल पंचवटी में निवास करत रहा है। निवास करत रहा यार। समय के बीतत रहा है। समय बीतत रहा है। समय घटना गीता दिनों दिन बीतत रहा है। सही बात है जी। मस्त सावन के महीना रहा है संगी। सावन के महीना रहा है। अउ सावन के महीना में का होथे? का होथे? पानी सिटीर सिटीर गिरथे ना, पानी सिटीर सिटीर गिरथे ना, पानी सिटीर सिटीर गिरथे ना, पानी सिटीर सिटीर गिरथे ना। मैं तोला पानी ला गिराय केहेंव कि कथा ल बताय केहेंव रे पागल? ले त राम लक्ष्मण 14 साल ले बनवास गिस त एको दिन पानी नहीं गिरिस होही का ले बता। यहाँ तो साले अभी 22 तारीख ले गिराथे। उकर कोन हे जानथस? कोन आगे रे? सुपनखा सुटुर सुटुर आवत ना, सुपनखा सुटुर सुटुर आवत ना, सुपनखा सुटुर सुटुर आवत ना, सुपनखा सुटुर सुटुर आवत ना। अच्छा भाई घनश्याम, मोला एक बात बता यार, राम लक्ष्मण सीता के ये तो मोला समझ में आ गे, लेकिन ये सुपनखा कोन हे रे? तोर मौसी तो हे। रामायण पढ़त हस, सुपनखा नहीं जानस? ए सुपनखा कोन हे जानथस? कोन हे मोर भाई? वो समय के सबसे बड़े डांड। खतरा हे रावण हा। मर गे त बने होइस, नी मरे रहतिस नी, तुमन नाचा देखा सब झन ला पूज देतिस हो। वो कहीं छोड़ नी दे, भगवान के भजन होय नी दे, कहीं नी होय। सुपनखा पंचवटी में आइस। पंचवटी में आइस। राम लक्ष्मण ला देखिस। राम लक्ष्मण ला देखिस। अउ बोलिस। का बोलिस जी? एदे लड़का मन हे सेटिंग करे के लेकिन। मोला एक बात बता रे, जब राम लक्ष्मण सीता 14 साल के बनवास गिस, वो समय जंगल में कते कर ले सेटिंग आगे रे, सेटिंग आगे रे, सेटिंग आगे रे। ओला तुलसीदास ला पूछबे, ओ दारी काय कहे तेला। हाँ, कथा ल ते बताथस कि तुलसीदास बताथे? अभी के लइका मन ला सेटिंग कथे, त मैं सेटिंग कहा दो। राम लक्ष्मण ला देखिस, ओकर मन में काम वासना पैदा हो गे। हाँ, अच्छा, मतलब सुपनखा के मन में? सुपनखा के मन में। सही बात हे यार। राम लक्ष्मण सुपनखा नहीं देखत रहा। नहीं देखत रहा। ये मन अपन अपन काम में व्यस्त रहा। का काम में भाई? बड़े भाई राम हे तउन का करत रहा? का करत रहा? मस्त सुंदर बड़े जान पथरा में बैठे रहा। पथरा में बैठे रहा। ध्यान से बैठे रहा। हाँ, हाँ। छोटे भाई लक्ष्मण हे ते का करत रहा? का करत रहा? हैं? कदे कले नानचक जंगल ले पथरा बीन के लाने रहा। पथरा लाने रहा। अपन कान ला निकाले रहा। निकाले रहा। अउ धार करत रहा। काबर रे? कदे कदे पूजना हे कि। काबर ओ समय लंका में अत्याचार बढ़ गे रिहिस ना। पापी मन बढ़ गे रिहिस यार। पापी मन के सर्वनाश करे बर मन पैदा होय रिहिस। अवतार ले रिहिस हे। इस समय देखिस सुपनखा। अच्छा। इस समय ही कर तीर में जाए के जाए के? पंचवटी में ऐसे माया रह दिस भैया। कैसे, कैसे, कैसे? अउ डायरेक्ट लक्ष्मण कर गिस। लक्ष्मण कर गिस। अउ लक्ष्मण कर जा का बोलिस? का बोलिस मोर भाई? मोला डौकी बना लेते। मोला एक बात बता रे, ना लक्ष्मण सुपनखा ला जाने, ना सुपनखा लक्ष्मण ला जाने, बिना जाने सुने कैसे उसने डायरेक्ट बोल दी रे, बोल दी रे, बोल दी रे। कैसे नहीं बोल दी रे? कैसे बोल दी यार? कहो तेरी मोबाइल के जमाना रहिस के फोन करके यही आवत लक्ष्मण की के। बेवकूफ लड़की। मोला लड़की कहते। कैसे पागल कस बात वो करता? दारी मोबाइल फुबाइल के जमाना नहीं रहा है। मोबाइल के जमाना नहीं रहा है। ना समय लेटर के जमाना नहीं रहा है। पहले रंड भाई पट चले, जमथे जमनी थटावा ला चले ओ समय। अब तो बड़े बड़े मोबाइल आगे, कीरा परत हे। खपरा ल बड़े बड़े मोबाइल आगे। नहीं त तोला का होत यार, बनाने वाला मन बना दे, तोला का? हाँ, आजकल मोबाइल के जमाना है। मोबाइल के जमाना है। व्हाट्सएप के जमाना है। व्हाट्सएप के जमाना है। इंस्टाग्राम के जमाना है। अच्छा। आजकल के डौकी मन तो बउरइच गे इंस्टाग्राम। वो जतका सुंदर सुंदर देखबे इंस्टाग्राम। वो का किरण कथे रे, एक झन के वीडियो देखे हस रे। वो फेमस हो गया वो। मैं देखता हूँ रोज ओकर किरण के वीडियो। हाँ, आजकल इंस्टाग्राम के जमाना हो गया। जमाना हो गया यार। हैं? आजकल बड़े बड़े लइका मन रील बनात हे। त तोला का होत? रातों रात स्टार बन जात हे। सही बात है जी। काय कथे जानथस? काय कथे यार? दर्द दिल के दर्द ला, दर्द दिल के दर्द ला, टूरा नइ जाने रे मयारू, तोला दया नइ लागे रे मयारू, तोला दया नइ लागे रे मयारू। चुप! इंस्टाग्राम के पागल। इंस्टाग्राम के पागल नहीं हों मैं, वो तो इंस्टाग्राम के जमाना रहिस हे। अच्छा। अब तो मोबाइल के जमाना है। सही बात है यार। आजकल के लइका मन का करथे? का करथे रे? बने ढंग के रेमट पोंछे नहीं जाने ते मन तो इंस्टाग्राम चला। कदे तरिया कर गोठियाथे। कैसे? कदे सड़क तीर में गोठियाथे। हाँ। कदे छत में जाके गोठियाथे। सही बात है। कई झन तो टूरा मन सेप्टिक ला घला नहीं छोड़े। इतना पवित्र जगह ला। कपाट ला बंद कर दे हे, अपन सेटिंग सन लगे हे। ओकर दई बबा कहाथे, हमर छोटू 5 बजे उठ के एकदम फ्रेश हो जाथे। वो काका सन फ्रेश होथे तेला जानबे तेहा। भले साले ती भूसड़ी चाबत रहे तो वो नहीं उठाए। कहाँ है जानू? ऐसे कहा। ऐसे ऐसे जमाना आगे। सही बात है जी। पहले इंस्टाग्राम मोबाइल के जमाना नहीं रहा त डोकरा मन कैसे सेटिंग करे जानथस? वो जानथस रे? हाँ, मोर बाबा के तीन झन सेटिंग। जी, तीन झन बाई रहिस ओकर बाई। अब के मन तो एके झन में थर्रा जा, लीडिंग बाबा हो जा। हाँ, फोकट के चाउर ला खाबे त लीडिंग बाबा नहीं होवे। पहले डोकरा मन मसरी दन दुबरात धन खा खा पोटा।